तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो, वो पिक्चर के नाम है तीजा के लुगरा 2। एकर सिर्फ टीजर आए, एकर ट्रेलर नहीं आए। ये पिक्चर हर अवैया है 22 नवंबर के, तो आप सब झन मन ला देखे ला जरूर जाना है या नहीं जाना है, ओला मैं ये में बताहूँ। मतलब पिक्चर अगर बने रही तो अपन जरूर जाबो, अगर पिक्चर बने नहीं रही तो अपन सोच सकथन कि यार जाबो कि नहीं जान बोल के। तो चला संगवारी, अपन रिव्यू वीडियो ला अपन शुरू करथन। तो मैं ह देखे तीजा के लुगरा 2 के टीजर। टीजर देख के मोला लगिस कि पिक्चर हा मतलब एवरेज है। अपन ये नहीं बोल सकन कि यार बहुत हार्ड लेवल में हेबे, या अपन ये नहीं बोल सकन कि पिक्चर बहुत बकवास बने हे। पिक्चर हा एवरेज है भाई। तो चल थोड़ा सा अपन पिक्चर के अंदर घुसथन, टीजर के अंदर घुसथन, तो बताथन तुमन ला कि एमे हीरो है करण खान हर, और एमे सपोर्टिंग हीरो है, ओकर नाम है प्रकाश अवस्थी, ओकर डायरेक्टर हरे जी विजय, और एकर प्रोड्यूसर हरे राजन सूर्यवंशी, एकर प्रोड्यूसर हरे। और एला प्रोड्यूस करे गे वो कौन सा बैनर तले तुमन ला बताथन, वो है एवीएम गंगा की तरह, एवीएम गाना, एवीएम गाना हर एला प्रोड्यूस करे हेबे। तो पिक्चर हा एवरेज हरे, तुमन ला वही बता देवत हन। थोड़ा सा स्टोरी में अपन घुस जाथन गा, तो अपन स्टोरी में थोड़ा घुस जाके तुमन ला बतावत हन। बाकी स्टोरी ना, जैसे अपन तीजा के लुगरा 1 में ये रहिस कि करण खान के बहिनी ला बहुत ज़्यादा प्रताड़ना और शोषण करे गे हेबे, वही चीज़ ला एमे साथ से सेकंड पिक्चर अपन तीजा के लुगरा 2 में थोड़ा सा ओला अलग करे के कोशिश करे गे हे, अइसन मोला लगथे। बाकी एमे वही है, जैसे करण खान हर अपन बहिनी ला तीजा ले बर आए रथे और साथ से विलन अंकल जो नेता वेता के में रोल करे गे, ओकर का नाम है नहीं जानत हम, वो हर साथ से ओला ना तीजा ले बर घर लेगे ला जाए ला नहीं देवत हे करण खान ला। तो करण खान ला आथे बहुत ज़्यादा गुस्सा, और ओला बहुत ज़्यादा गुस्सा आथे तो का होथे, हीरो ला गुस्सा आथे तो सिर्फ एक चीज़ होथे, वो है सिर्फ लड़ाई होथे। विलन मन ला भगा भगा के, कुदा कुदा के मारथे। और एमे प्रकाश अवस्थी और करण खान दोनों के थोड़ा सा तालमेल पिक्चर में नहीं बैठत हे। फर्स्ट ऐसे दिखाए के कोशिश करे गे। एमे करण खान और प्रकाश अवस्थी मन थोड़ा झगड़थे, लड़थे। बाकी एमे मोला करण खान के रोल हर तो एकदम ठीक ठाक समझ आगे, और प्रकाश अवस्थी के रोल हर मोला समझ नहीं आथे, ओकर रोल का रही, करण खान के ओहर का लगी, का नहीं लगे, पिक्चर में ओकर का रोल है, मोला ये थोड़ा सा डाउट जावत हे। मतलब प्रकाश अवस्थी के रोल का है। बाकी हम पिक्चर ला पूरा देखबो तब जाके पता चली। टीजर में अपन कुछ कहीं चीज़ ला अपन ये अनुमान लगा नहीं सकन कि का कसन कैसे होने वाला है। बाकी ट्रेलर आही तो अपन अच्छा से और बता सकथन संगवारी। प्रकाश अवस्थी के बस ओकरे रोल हा मोला समझ नहीं आवत हे। बाकी करण खान और सब जगह के रोल हा एकदम ठीक ठाक मोला समझ आगे यार। बाकी एमे पॉलिटिक्स वाला है, जैसे विलन हर कुछ चुनाव उनाव लड़ने वाला है, और जे दिन जीतही वही दिन मैं तीजा के त्योहार ला मैं मनाहूँ कहिके कथे। और करण खान ला जे दिन तीजा रथे वही दिन हीरोइन ला ले जाना रथे, और ओमे ले जाल नहीं रहे, तो वही फाइट सीक्वेंस होही, तुमन ला अभी से बतावत हम। और तीजा के लुगरा 1 में तो बहुत ज़्यादा शोषण होए रहिस ओकर बहिनी के ऊपर, और बहुत ज़्यादा प्रताड़ना करें, और एमे जायदाद ला साथ से करण खान के ला ओकर मामा नाना मन हड़पे ल चाहत रहिन, वो स्टोरी रहिस तीजा के लुगरा 1 में। और तीजा के लुगरा 2 में ये थोड़ा सा कुछ मोला लगत हे कि करण खान के ऊपर सब जनता मन भरोसा उरोसा करथे, ओकर भरोसा जीते ल चाहत रहे, ओकर सपोर्ट चाहत हे, हिसाब से वो जो विलन नेता वेता रथे वो हर ऐसे साथ से स्टोरी हो सकथे। बाकी ट्रेलर आही तो और अच्छा रिव्यू कर पाबो। और करण खान के और एक सेकंड पिक्चर के पोस्टर आगे, वो पिक्चर के नाम है गणितबाज, जो पोस्टर हा ठीक ठाक बने हे। बाकी करण खान से हम ये के रिक्वेस्ट करबो कि अच्छा पिक्चर चुने, एकदम कहानी वहानी सब चीज़ ला सुन सुना के चुने यार, एक अच्छा पिक्चर। पैसा बर कते कसने के पिक्चर ला साइन वाइन नहीं करे। और करण खान के ऊपर भरोसा तो हमेशा ही रथे यार कि करण खान बढ़िया स्टोरी और बढ़िया पिक्चर मन ला चूज करथे। तो चला संगवारी, आप सब मन ला अतकी बताना रहिस। और ये पिक्चर अवइया है 22 नवंबर के तीजा के लुगरा 2, तो आप सब मन ला देखे ला जाना जरूरी है, जरूर है। पिक्चर अगर एकर ट्रेलर देख के तो और बता सकथन, बाकी टीजर तो ठीक ठाक है, मैं बोल सकता हूँ एवरेज है। तो चला संगवारी यार, bye bye, Tata, thank you यार, वीडियो आज कर दो बार, तो बाय बाय गा। दूसरा वीडियो में फटाफट मिलो, तो मोर चैनल ला तुमन सब्सक्राइब करे रहो, काबे कि तुमन ला मैं ऐसी नवा नवा इन्फॉर्मेशन तुमन ला बता दूँ। तो बाय बाय।